अवां ॾिसी रहिया आहियो KTV वर्ल्ड ऑफ न्यूज़ यानी ख़बरुनि जी दुनिया। हींअर पेश आहे लाड़काणू मां कल्चरल रिपोर्टर शहन शिंदे जी रिपोर्ट। पाकिस्तान पीपल्स पार्टी शहीद भुट्टो कल्चरल विंग लाड़काणू तरफ़ां एशिया जे अज़ीम लीडर कायदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जे 94वीं सालगिरह मल्हाई वई। सालगिरह जो केक उहिदेदारनि ऐं मेंबरनि काटियो। उन मौक़े ते पाकिस्तान पीपल्स पार्टी शहीद भुट्टो कल्चरल विंग लाड़काणू जे सदर बरकत गाद चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जूं पाकिस्तान ऐं पंहिंजे क़ौम लाइ कयल ख़िदमतूं कॾहिं बि विसारे नथियूं सघजनि। वो एशिया जो अज़ीम लीडर हो। उन मौके ते मोहम्मद अली लांगा, अब्दुल लतीफ़ भुट्टो, इब्रार भुट्टो, दिलबर सुमरो, अब्दुल रज़ाक दायो, कुर्बान शेख, रिज़वान अली हकड़ो, मोहम्मद अयूब अब्बासी, अल्ताफ़ सिंह चांडियो ऐं ॿियनि पंहिंजे गॾियल बयान में चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी 94वीं सालगिरह मल्हाए ख़ुशी महसूस करियूं था, छो जो शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो असांजे मुल्क खे ताक़तवर बणायो ऐं हू असांखां जिस्मानी तौर ते जुदा थी वियो आहे, पर असांजे ऐं अवाम जे दिलनि में हमेशह ज़िंदा रहंदो। आख़िर में रागी आशिक़ अली शेख, मोहम्मद हसन जतोई, मंज़ूर अली ऐं सनाउल्लाह चांडियो सूफ़ियाना कलाम ॻाए कायदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो खे भेटा पेश कई। ख़बरुनि जी दुनिया।